हमनी के गांव का लड़का ना खाली गली घुमावा हम जोतानी हमारा नियन ठीके लागेला वही से दे देला बेचारा हमरा पसंद जानता लिया दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके दिल लगा लिया है दिल लगा का जमाना आ गया। पहले का जमाना रहे ना कितना सुंदर सुंदर हिंदी गाना इतना सुंदर सुंदर रहे। मोहम्मद जी का कितना बढ़िया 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 गाना रहे। अयो को तो साला ऐसा न निकलत ना गाना नतिया को हमनी के घर परिवार में चाहे बूढ़ा आदमी पहले का जमाना का आदमी समझे में नहीं कि कौन गाना गावत ना सन। ए भाई ई बंसुअरा कोड़ले हम सन कि का कइले हम सन बताव इतना उपजिया घले बन सन मैं हमर लुइयो को कोड़ देले बन सन नतिया रतिया का जना तया बतन सन पूरे पोछ बाते एकदम पोछ दुमोले चली आवतन सन बताव मैं एकदम कोड़ गले बन सन। हाँ इनके तनको लाज शर्म लागता तनको लाजे शर्म के मैं गुल घोर घर के पी गले बन सन दिन नते जी सुतत सन इनके आँख फूटल बा नहीं के लौकत कि भाई बोले के तरह तंची देखी खेतवा। हां बताओ मैं है कुल एकदम जियान को के रख देले बना सन आई नतिया मछका बनावा ए जीगे नतिया का बेटा सुता त दिन रात तब ओकर आँख फूटल बा नहीं के ओनी के लौकत कि नहीं हम खेत में का करत स कान की हो रे कहां लो फुटबॉल खेल के आवता नहीं अच्छा होई जीगा दू गांव से होतर लगा। हां के जीतल ह मतलब मार देना से तो जीत गए ना सा हमनी के है को हमनी के गांव का लड़का ना खाली गली घुमावा हम सा हार गए ना सा के हो लइका हम लइका हाउ लइका हम एकदम पकचोदे बड़ा का पूछा था नहीं कि मतलब हाउ लइका हम लइका का हम ना इनकर फुआ को लइका होई फुआ का लइका का नाती अरे सतजुगवा का जना तक रिश्ता निभावे बड़ा का खाना बनाए खातिर लिया नहीं खाना बनावे ना ई बनावेला त अब खाइला चली त ठीक है बा हम सेवा भी करेला मतलब दबाइबो करे ना का तब ठीक बा बहुत बढ़िया बा। हाँ हम अब जा तनी अब घूम ले लेबनी अब जाई घर रे रील हाँ हमहू बनाइला हाँ वीडियो हमहू बनाइला हाँ वही पर इंस्टाग्राम पर यूट्यूब पर हमहू बनाइला आपो बनाइला देखले बनी हाँ हाँ तना उहे में चली ठीक बा ना ठीक लागेला हाँ तब ठीक बा चली देखले बा त ठीक है बा रुक कहानी है ना कि जौन बियाहवा देख रहे लइकिया बियाहवा करे खातिर ठीक भइल काहे ना पसंद भइलिया ना भइल ह करिया बिया तो कैसन जो हतानी हमारा नियन तो काहे ना कहनी हम ही पहले ही कह ले रहती मतलब हम ही पसंद बनी का तो जाती मत बिया कर हाँ हमारे पर आ जाई तनी पैसा वैसा ले ले बनी तनी खर्चा उर्चा हमारो चल जाई
हाँ ले ले बनी तनी देती ना 2-4-500 बा 100-200। हाँ हाँ हम बियाह करा देब, आपका बियाह करा दे बानी फेर में। हाँ हमारे गाँव में एगो लड़की भी हम देखा ले बन ठीक बिया, हमारे नियन बिया। हाँ तो हमारे बड़की माई के लड़की या खूब सुंदर बिया हमारे नियन। हाँ हम बियाह करा दे और खर्चा दे ही। हाँ चलिए इतना में तो काम, इतना में तो लिपस्टिक हमार की ना जाई। हाँ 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 चलिए ठीक है फिर भेंट होई ना। हाँ चलिए ठीक है यार। चला भैया गुंगा बेटा है तो 120 रुपया जौने मार लेनी बाजी कोई संग हमके देखे ला देव करके निकाल हो जाला पट निकाल लगे ला देखावे पैसा जबे मांगे तबे गुंगा बेचारा दे देला। ठीक है बा चलो कैसे देखत नहीं हमारे गाँव में 42 लड़की बियाह करा दे का करब माया लाग जाला, लेकिन हमारो के ठीके लागेला वही से दे देला बेचारा हमारा पसंद जनता करेला। यही से हमारा के गुंगा दे देला पैसा, जबे मांगे तबे हमारा के दे देला पैसा। कौनो चीज खेतों पर जले तो हमके लिया लहू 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 तू जानते दे देला हमके खेतों पर देखेला तो